सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सामाजिक सुरक्षा पेंशन अब हर महीना के 10 तारीख के भेटा जाए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सांसद सभे लेल बनल नया फ्लैट के आज करतन उद्घाटन। चुनाव आयोग फिर से कहलक हे कि बिना सूचना देले केकरो नाम वोटर लिस्ट से न हटावल जाए। मगही भाषा लेल जारी आमरण अनशन के तिसरका दिन मंत्री के आश्वासन के बाद अनशन तोड़ देवल गेल। पूर्व डिप्टी सीएम तेजस्वी यादव के बाद वर्तमान डिप्टी सीएम विजय सिन्हा फिर भी भेटायल दूगो वोटर आईडी कार्ड। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलन कि अपना के बॉस समझे वालन के भारत के विकास पच न रहल हे। नौसेना में 26 अगस्त के शामिल कैल जाए उदयगिरी आउ हिमगिरी। कुपवाड़ा में आतंकी ठिकाना ध्वस्त कैल गेल, रॉकेट लॉन्चर और AK-47 भी बरामद कैल गेल। 1971 युद्ध के ग्रुप कैप्टन डी के पारुलकर के हो गेल निधन। 15 अगस्त के अलास्का में रूस के राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन और अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के हो सके है मुलाकात। नेतन्याहू गाजा पर कैल चाहत कब्जा। इराक में गैस रिसाव से 621 तीर्थ यात्री के हो गए तबियत खराब। अमेरिका के 6500 किलोग्राम के उपग्रह के प्रक्षेपित करत इसरो। चीन के एगो मॉल में ह्यूमन रोबोट के बिक्री कैल जा रहा है। तुर्की में आज आयल भूकंप के झटका, जेकर तीव्रता 6.1 नापल गेल। महाबोधि मंदिर में थाईलैंड के राजमाता के दीर्घायु होवे लेल कैल गेल पूजा अर्चना। 22 अगस्त के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सभा मगध विश्वविद्यालय बोध गया के कैंपस में आयोजित करल जाए। अतरी के आजाद नगर गांव में एगो ओझा के बेरहमी से पीट के जान मार देवल गेल। गया में सावन के बाद पहिलका दिन बिकल 10,000 किलो मुर्गा। अंतर्राष्ट्रीय मूल निवासी दिवस पर मूल निवासी संघ के 12वां राष्ट्रीय अधिवेशन के समापन होए। आओ अब कुछ खेल के समाचार। एशियाई रग्बी में पुरुष वर्ग में हांगकांग तथा महिला वर्ग में चीन बनल विजेता। भारतीय महिला टीम के भेटायल कांस्य पदक। रोहित और कोहली के संन्यास लेवे पर पूर्व कप्तान सौरव गांगुली कहलन कि जबले ओखनी अच्छा खेला हत टीम में शामिल रहतन। रजत पाटीदार बन के छत्तीसगढ़ के एगो लड़का कोहली से करहल बातचीत। अंशु 62.01 मीटर भाला फेंक के बनल चैंपियन। चल चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।